मुमताज़ मौलाई न्यू एल्बम 111 ईद एल्बम जेको अचणो हुयो उन जी ऑडियो रिकॉर्डिंग मुकमल थी चुकी आहे ऐं DR प्रोडक्शन ते उहो ऑडियो लॉन्च भी थी चुकी आहे, लेकिन हुन जो वीडियो शो अञा ताईं न थी सघियो आहे। अस्सलाम वालेकुम सिंध वासियो, कीअं आहियो? उमीद ख़ैर ख़ैरियत सां आहियो। उमीद तव्हीं बिल्कुलु ठीकु ठाक हूंदा। अवी ट्यून कयो आहे MH प्यार यूट्यूब चैनल ऐं मां आहियां तव्हांजो पंहिंजो मीर हसन प्यार। जी हाँ सिंध वासियो, मुमताज़ मौलाई जो एल्बम नंबर 111 जेको ईद ते अचणो हुयो, वीडियो शो बि ईद खां पहिरियां थियणो हुयो, पर कंहिं मसरूफ़ियत सबबि हू शो न थी सघियो आहे ऐं इंशाअल्लाह हाणे ईद गुज़री चुकी आहे ऐं मुमताज़ मौलाई साहब जन जो वीडियो पैगाम बि अची चुको आहे त हाणे तमामु जल्द वीडियो शो थींदो ऐं उहो बि DR प्रोडक्शन ते लॉन्च थी वेंदो ऐं तमामु बहितरीनु सिलेक्शन आहे साईं सागर शाह जी, वहीद अकरे साहब जी। बहितरीनु सिलेक्शन ऐं बहितरीनु गीत आहिनि, तमामु जल्द अचण वारो आहे ऐं इंशाअल्लाह मूंखे ॾाढो पसंदि ईंदो।